नंबर दे बैठल जा ना ये जो बैठा कर रहे क्या करेगा देश के हालत खराब भइले बा तनी मनी कहे के बा बैठल बहुत हो गइल बा कोरोना तो तुरला ही बा डांट का कृष्ण जुगाड़ या वो भोला भैया के हमरा के दीपक के जो तीनों दिन पहले बने जा डरावा ई तो मर्द कहलन हम सिगरेट पियल छोड़ देले बनी साफ न पियलन कहो ये तो बात सही है बा अब पहले तो मार गाँव जो खींचत रहो पहले के कुछ और बात रहे ना का है पहले लवर रहे अब परमानेंट गाड़ी बा देखो तेरा लवर चलाई बोलो ना कृष्ण जलाबो चलाओ पर हमारे जलाबो शुरू करो, बनी शुरू ना करो। खींचतनी अच्छा धरा दिया तो और सब बताओ हम रहे एकदम बढ़िया बाटे बेटा कहाँ रहता बेटा तू चले जगह करते रे का तो मर दे बेटा बेटा कहले वाला बा हम जाता नहीं जले ये रही नया जोगी बा धीरे धीरे सीखता सीख ले बेटा काम करी सच में रवि भैया देश की हालत बहुत खराब है बेटा का भी चांस दो लोगों के भी धीरे धीरे ट्रेड करो का करबो सिगरेट पिया में ट्रेड करबो हर चीज में करेगा पड़ी ना जब साथे रही तो अरे बाप रे बाप लो दीपक तू पिएबा ये ला हमारा ना पची बढ़िया बढ़िया लोग ना पचेला पैसे ना तो कैसे पचावा कृष्ण न्यूज़ देखलो अरे बहुत देश की हालत खराब बा मर्दे साला कुछ नहीं का चलत खाली सुशांत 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 जीडीपी गइल माइनस में देश के अर्थव्यवस्था माइनस में का कहीं अब कहे लायक कुछ हो नहीं के मर्दे मेन बात बना बिहार में बाटे चुनाव कुछ तो मुद्दा होके के चाहिए ना ये सुशांत सिंह के देखो मुद्दा बनावल बा मुद्दा बनावल भैया देश के भी अर्थव्यवस्था ना रही तो आज खैला बिना सब बेरोजगार बा खैला बिना मर रहल बना आदमी से तारा का लागत बोला भाई सुशांत सिंह के हिसाब मिले के चाहिए कि ना कहे ना जरूर मिलेगा चाहे हिसाब खातिर का देश के जान लेबो सब सैकड़ों आदमी के जान लेबो एक आदमी के चलते मिले के चाहे इंसाफ मिले के चाहे ओकर में सीबीआई होके के चाहे जांच होके के चाहे अब ना कि नेता मंत्री कमेंट करे कि ना है फलाना चोर बाणे तो चलाना चोर बाणे तो हाउ डकैत बाणे तो हाउ मरले बाणे सीबीआई जांच करो ओकर हम तो झूठो मूठो के टीवी कौनो टीवी चालू कर कौनो टीवी चालू कर A to Z सारा पे सारा उहे चलता हाई होखे वाला बा हाउ होखे वाला बा हाई धराइल बा हाउ धराइल बा ये कहीं दुगो न मरले हो सब पूरा देश में मरले बा पूरा फिल्म इंडस्ट्री में मरले बा फिल्म इंडस्ट्री खराब थोड़ा हो फिल्म इंडस्ट्री बहुत अच्छा चीज है अच्छा चीज देला अच्छा एक बात बताओ लगा तो न्यूज़ लिखन देखा सीबीआई के जांच के अधिकार में आ गई बा सीबीआई के जांच में अधिकार में आइल तो नेता पे कमेंट काहे करता है ठीक बा वो तो मान लो नेता के तारा नेता लागत कहता है का कि हाँ हाँ शांति के इंसाफ मिली कि नहीं पहले मिली काहे ना मिली देश के बहुत अच्छा का लागत है मिली कानून बा चक्रवर्ती के थोड़ा हाथ बात बा बा का बुझा रिया चक्रवर्ती के हाथ बा अब ई हम तुम नहीं डिसाइड कर सकत कानून ओकरा खातिर बैठल बा लेकिन तहारा का बुझाता हमनी के का कहे हमनी के कहे कि दोनों पक्ष के देखे के बा देश के उनको भाई दिक्कत बा तो ओकरो चेक ओके के चाहिए लेकिन ये मान तो बहुत गलत भइल ह कमन का भइला ना भइला ई हमनी के न्यूज़ लिखो देखो साफ लागत है कि रिया चक्रवर्ती के हाथ बा न्यूज में कुछ पसार सकता है कुछ
कुछ बांट सकत है जौन हमरा के देखबो उहे हम समझब हमरा पे लिखबो अंग्रेजी त हम मैथ ना पढ़म भैया लिखब बोर्ड पे अंग्रेजी तो ओकरा हम मैथ ना समझब टीवी उहे चीज है आँखी से देखल समझल आ उहे बोलब लेकिन दुख बा भाई दुख तो हमरो बा भैया दुख वो आदमी खातिर हमरो बा बढ़िया अपना कलाकार देश खातिर अपना राज्य खातिर बहुत अच्छा आदमी बाटे हो सकेला दू चार आदमी ऐसा होले ओकरा के ऐसे पहले होई है ओकरा के दंड देत होई है चाहे कुछ प्रॉब्लम होई चाहे का होके प्रकृतिक जानो का मर दे तो हम लोग का सुशांत सिंह कैले बड़ा लो अपन घर चलते नहीं के आ तो हम लोग के दिन भर ये सुशांत कैले बड़ा लो एक नंबर बात भईवा कहल सब ने तमन के ये काम हो गइल बा देखो सुशांत सिंह के केस में बड़ बड़ लोग के हाथ बा अब बड़ मछली ना पकड़ाई छोट मछली के पकड़िया सन बड़ मछली उसमें बड़ा बड़ा नेता बड़न और कोनो नेतावन के नाम बता शुरुआत तो लागत रहे कि नेतावन के हाथ बा लेकिन देखो नेतावन के नाम हटा देवल गए और छोट छोट लोगन के नाम डलाता सही बात हो गई तो एकरा से बात दीपको सही कहले हैं कब्बे से सुनते हैं हम बात सही बात है ये तो बात सही है बा कि बड़ आदमी ना पकड़ाला छोटे आदमी को कहूँ हाथ फेराला लास्ट में और देखो सब राजनीति के मुद्दा हो गए बिहार में चुनाव ओकरो के लेके सुशांत सिंह का हाईलाइटेड कल जाता है बात सही है का बुझल सब मुद्दा भटकावल जाता है न तो जानता कि जानता अभी रोजगार मांगता ओकरो के मुद्दा अटकावल जाता है ये सब सुशांत देखो लेकिन जौन होई सही फैसला हुई CBI लागल बा हमनी तारा बहस के से कोनो फायदा बा ना देश के हाल तो खराब है बा बेरोजगारी स्तर पे गिर गल बा ये मुद्दा के हटाव देत रहो लोग पढ़ल लिखल लोग बैठल बाने नौकरी नहीं खे लागत आ फार्म 2000 आवत नौकरी 2 लाख भराता ये बतिया तो कहते नहीं देखत रहो न्यूज़ में कैसे देखा होता आज का ब्रेकिंग न्यूज सुशांत सिंह राजपूत का कैसा हुआ मर्डर रिया चक्रवर्ती का जरूर होगा हाथ क्यों बचा रही है शिवसेना ये सब कह के बार बार हाथ बीट फेल कर देता है लागत है काले जैसे पकड़ा जाए हाँ ये सब देखो जनता का मूड चेंज कर जाता है ना कि जनता के मेन मुद्दा के बात मत उठाओ जैसे हाँ। नौकरी के लड़का आज बेरोजगारी के दौर में हड़ताल पे बड़ा सब पुलिस डंडा मार रहल भी है एकदम सही पकड़ ले बड़ा ये मेन बात बा देखो न्यूज एंकर भी पैसा पर सब बिका गई बड़ा और न्यूज ना चली 24 घंटा बाकी बेमतलब के न्यूज दिन भर में 10 साल ब्रेकिंग न्यूज सुशांत पे आई चलो जा भैया ज्यादा हो गई दिन भर बक करता वो लोग ठीक बा चल जाओ हमनी के चलो जब तहार विचार चला दिन भर मत हमारी बैठने जाइए 10 मिनट बहुत बकचोदी हो गया है बकचोदी ले कम बा यार खाली बकर खाना पीना खाई जाती है स्वागत बा रौरा सबका अनुशक्ति फिल्म्स में अगर यदि वीडियो रौरा सब देखा जा तो प्लीज़ सब्सक्राइब करी जा लाइक करी जा शेयर करी जा ज्यादा से ज्यादा कमेंट करी जा ठीक बा बहुत बहुत धन्यवाद